जिनका आपस में झगड़ा हो गया, लड़ाई माच गई। किस बात पे? जमीन के छोटे से टुकड़े पर लड़ाई होगी। अर जमीन भी घणी कोनी, स्टेज सी बणा राखी, इतनी होगी। छोटा भाई कस्सी लेके डोल काढै, बड्डा आया, नु बोल्या, "रे के करै है?" नु बोल्या, "डोल काढूं।" नु बोल्या, "परे नै काढ।" नु बोल्या, "क्यों?" नु बोल्या, "मेरी जमीन सै।" "हाँ, तेरी, तेरी कित आई?" इतनी देर में गला पकड़ लिया, थप्पड़ में थपड़ा दोनों। लड़ाई घणी माच गई, छोटे भाई के हाथ में टोरड़ा आ गया, बाठो टोरड़ा आ गया, ठाया टोरड़ा अर बड्डा के सिर में धू ठोक्या, लागते सिर में अर सिर फूट गया। इब छो बड्डा का भी उठ गया, उसने साबत ईंट पागी, ठाई साबत ईंट अर छोटा के सिर में धू ठोकी, लागते सिर में उसका सिर भी बीचों बीच पाट गया। इतने खेत के अड़ोसी पड़ोसी छुटाण खातर भाजे, इतने तो घणा खून बह गया, दोनों बेहोश हो गए, उड़ै पड़ गए। खेत के पड़ोसियां ने दोनों भाई ठाए और हॉस्पिटल में लेगे दाखिल करवा दिए। 10-15 दिन का टेम लाग्या, डॉक्टर ने पाटा बांध दिया, दोनुआं के। गाम के बूढ़े बूढ़े आदमी आपस में बतलाए। नु बोल्या, "रे गिरधाले।" नु बोल्या, "हाँ किताबे।" नु बोल्या, "वा गाम में कांड हो गया।" "के हो गया?" नु बोल्या, "फलाणा के छोरयां ने आपस में सिर फोड़ दिया, जमीन का रोला था।" नु बोल्या, "फिर के करां?" नु बोल्या, "करणा के था? या कोई आच्छी बात थोड़ी है, गाम में बैर बंधै भाई भाइयां के। आज तो इनने कांड करया, तड़कै कोई और करेगा। इस बात नै आड़ै दाब ल्यो भाई, अर ना तो गाम उजड़ ज्यागा।" नु बोल्या, "के करां?" नु बोल्या, "पंचायत करो, इस बात नै खत्म करो भाई।" कहण का मतलब यू है जी, सरपंच, मेंबर, सारा गाम कट्ठा हो गया, 250-300 आदमी। अर वो दोनों छोरे भी पंचायत में बुला लिए। गाम का जो सरपंच था, बूढ़ा आदमी था, उसने दोनों छोरे बुलाए, बोल्या, "उरै आओ रे छोरो।" बोले, "हाँ ताऊ जी।" बोल्या, "देख बेटे, मेरी उम्र तुम्हारे पिता के समान है। आज मैं तमने एक बात समझाऊं, आज तो तुमने एक दूसरे का सिर फोड़्या है, तड़कै जे दुश्मनी घणी बढ़ गई ना, कोई ना कोई सा भाई कोई ना कोई सा जान तै मार देगा। अर जे थारे में तै कोई सा मर गया, अर या जमीन आड़ै रह जाएगी, के छाती पर धर के ले जाओगे? क्यों कट कट मरो सो, मान जाओ।" दोनों छोरे नु बोले, "ताऊ घणा ज्ञानी ना पाकै, फैसला सुणा, क्यां खातर बुलाए, कौन किसकी मानै?" मन्नै भी कह दे, कोई भजन सुणा, ज्ञान ना बांटै, जमाना ही खराब आ गया। सरपंच का माड़ा मुंह हो गया, नु बोल्या, "ले भाई देखूं, फिर गाम की सलाह ल्यूं, गाम देखां के कह सै।" 2 घंटे विचार विमर्श लिया। 2 घंटे के बाद में सरपंच साहब हाथ जोड़ के खड़े हो गए, नु बोले, "बा गाम का मुखिया होणे के नाते सबसे पहले मेरी राम राम।" नु बोले, "जी राम राम।" नु बोल्या, "इब सुणो भाई पंचायत का फैसला, अर तम भी सुणो, बात ना करियो इब।" नु बोल्या, "भाई पंचायत ये फैसला सुणाती है, जिस जमीन के ऊपर झगड़ा है, वा जमीन बिल्कुल बराबर बराबर बांटांगे भाई। पटवारी नै बुला के बीच में का डोल कढवावांगे, फालतू नहीं देंदे किसी नै भी।" गाम नै ताड़ी बजाई, नु बोले, "वाह सरपंच साहब, तोड़ बैठा दिया, कितना बढ़िया फैसला करया, इसमें तो रोला ही नहीं रहा किसे, बराबर बराबर मिल जाएगी।" नु बोल्या, "भाई फैसला सही।" नु बोले, "सरपंच साहब कती बढ़िया।" नु बोल्या, "चालो इब अपणा घरां।" पंचायत उठण लागी, बड्डा छोरा बोल्या, "ए, ताऊ सरपंच।" नु बोल्या, "हाँ बेटे।" "के फैसला सुणे ये? के ये फैसला है किमे यू?" नु बोल्या, "के बात बेटे?" नु बोल्या, "यो फैसला गलत सै।" "क्यों?" नु बोल्या, "जमीन मेरी है, सारी मन्नै दुवा, 1 इंच भी जगह छोटे नै नहीं दूं।" इतनी बात कहंदे छोटा कूद पड़्या, नु बोल्या, "ताऊ सरपंच, तेरै शर्म लिहाज रह रही है कि नहीं रह रही?" नु बोल्या, "के बात रै?" नु बोल्या, "सारी दोफारी म्हारी बैठक में म्हारा पंखा तळै म्हारा पलंग तोड़े जा है तू। होक्का पीवै म्हारै घरां, सारा तमाखू पहर गया। चा पीवै म्हारै घरां, चड़दम म्हारै घरां, अर जमीन देवै बड्डा भाई नै, घणा चीकणा सै, मन्नै दुवा सारी जमीन।" इतनी बात सरपंच साहब नै सुणी, सरपंच नै मार्या माथा में हाथ, नु बोल्या, "रे डूब के मर जाओ, वहीं ढाक के तीन पात।" नु बोल्या, "या बात तो तुम 2 घंटे पहले भी कहो थे, अर या बात इब तुम फेर कहण लागे।" नु बोल्या, "भाई इसका मतलब यो गाम राम पागले सै, तुम अपणा काम छोड़ गा रह्या।" सरपंच का छो उठ गया, नु बोल्या, "सुण रे, कदे घणे बड़े चौधरी बणते हो, जड़ै पांच आदमी कट्ठे हो जाएं, उड़ै पंचायत हो जाया करै। और पंचायत का फैसला परमेश्वर का फैसला होता है, और जो आदमी पंचायत की बात नहीं मान्या करता, वो गंदा आदमी होता है। आड़ै तो गाम ए सारा कट्ठा हो रह्या, जब तम गाम राम की भाईचारे की बातें नहीं मानते, म्हारे के लागो हो? जाओ कोर्ट में बड़ जाओ, दोनों भाई एक दूसरे पे मुकदमा ठोक दो, जुणसा जीतेगा उसे की जमीन हो जाएगी, यो गाम थारा आगे ना पाछा। चलो रे पंचायती अपणा घरां।" पंचायत अपणे घरां चली गई, दोनों छोरे भी न्यारे न्यारे अपणा घरां बड़ के जागे। इब और मजा होगा, ध्यान दियो। दोनों भाइयां नै मन बणा लिया, एक दूसरे पर मुकदमा करेंगे। बड़ा भाई नै भी मोटरसाइकिल घर तै बाहर काढ ली अर छोटा भाई नै भी मोटरसाइकिल घर तै बाहर काढ ली। और मैं आपको बताना चाहता हूं, मंगसर का महीना था, नवंबर का महीना, सवेरे सवेरे थोड़ी थोड़ी ठारी हो सै, दिन में तो घाम लिकड़े सै। अर मोटरसाइकिल लेके आगे आगे बड्डा भाई चाल रह्या रे दादी, वो न्यू चादर ओढ़ रह्या, पाछे बुक्कल मार रह्या अपणी चादर की, मोटरसाइकिल चलावै। अर उसकी चादर का माड़ा पल्ला घिस रहा था, न्यू बाल में न्यू पड़ पड़ पड़। उसका ध्यान ही नहीं किया रहा। पाछा पाछा छोटा भाई चाल रहा, उसने देख्या, ओ हो, इसकी तो चादर का पल्ला घिस रहा है। इसका ध्यान भी नहीं है। अगर थोड़ी सी देर और ध्यान नहीं दिया तो इसका यो पल्ला इसके मोटरसाइकिल के पाछले टायर में उलझ जाएगा। स्पीड घणी सै, सड़क पक्की सै, पल्ला उलझते यो पड़ेगा, इसका सर लगेगा, यो मरेगा। उन्नै सोच्या, ले बता द्यूं, पल्ला संगवा ले भाई तेरा। फिर मन में बात आई, बतावैगा क्यूकर, तेरी गेल बोलता तो कोनी, बोल चाल बंद हो रही, सिर फूट रे, दुश्मन हो रे। उसने मन में एक तरकीब सोची, छोटे भाई ने के करया, अपनी मोटरसाइकिल की रेस दे ली अर बड़ा भाई के बराबर में लाकर रुक्का मारया। "ओए सुणे के, किसे की चादर का पल्ला घिस रहा?" न्यू कह कर मोटरसाइकिल मंदी कर ली। इब बड्डा को सा उसकी गेल बोल रहा था बेबे, उन्नै ध्यान ही ना दिया, न्यू सोच्या बेवकूफ है, वो के जागा, तन्नै के कहे। 5 मिनट बीत गई, अर वो पल्ला घिसर, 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 घिसर कती तळै आ लिया, अर न्यू बाळ में फड़, फड़, फड़ न्यू करे। अर स्पीड और घणी कर ली उसने। अर छोटे भाई के मन में न्यू टेंशन बन गई, हे परमात्मा, के करूं, कोई दूसरा आदमी भी कोनी दिखता, किसे ने कह दूं तो इसने समझा दे तो। सवेरे सवेरे का टेम, रोड खाली, कोई भी नहीं। ईब तो छोटे भाई ने देख लिया, मरेगा, कोई बचाणिया नहीं, न्यू सोच्या ले राम का नाम लेके एक बार और कोशिश करता हूँ, हो सके ध्यान पड़ भी जावे। दोबारा से अपनी मोटरसाइकिल की रेस दई, बड़े भाई के बराबर में लगाई, अर इब का छो में भर कर रुक्का मारया। न्यू बोला, "देख ले, सुणता रह, किसे चादर पै ले जा।" न्यू कहंदे मोटरसाइकिल फिर मंदी कर ली। बड़े भाई ने मन में लाया विचार, थोड़ी देर पहले भी न्यू कह था अक पल्ला घिस रहे है, इब फेर न्यू कह सै, आगे कोई साधन नहीं, पाछे कोई साधन नहीं, कोई आदमी आता जाता दिखाई नहीं दे रहा, यो किसने कह रहा है भाई? देखण लाग गया आगे पाछे, एकदम पड़्या पल्ला कान्या ध्यान, हे भगवान, ओए हो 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 हो। माथे पे पसीना आया। क्यों? पड़न में कसर कितनी रह रही थी, आधी मिनट में तो सिर का तरबूज सा खिंड लेंदा। ऐ सजनों, एकदम से दिल में प्रेम जागृत हो गया और वो बड्डा भाई हाथ करण लाग्या, न्यू बोला, "छोटे, मोटरसाइकिल आड़े डाट भाई।" जैसे ही छोटे भाई ने मोटरसाइकिल डाटी, बड़ा भाई भाज्या गया अर लोगो, जांदे गाफी भर ली, कोली गाड ली अपने भाई कै, ठाडू ठाडू रो पड़्या। न्यू बोल्या, "रे मेरी माँ के जाए, रे छोटे भाई, मैं तो न्यू सोचूं था, रे तू मर जा, तेरी रांद कट जा, अर या सारी जमीन मन्नै थ्या जा। पर मेरे भाई, जब तन्नै मेरी चादर का घिसरता माड़ा पल्ला ही नहीं सुआया, तेरै टेंशन बन गई, कदे मेरा भाई पड़ जा, कदे चोट लाग जा, कदे मर जा। अरे इसका मतलब आत्मा से मुझे प्रेम करता है, लोक दिखावा सिर फोड़ै था।" न्यू कह के फिर रो पड़्या। ऐ सजनों, बड्डा भाई ने हाथ जोड़ लिए छोटा भाई आगे। न्यू बोल्या, "भाई, आज एक बात समझ में आगी।" के? न्यू बोल्या, "रे मन्नै रुपया, पीसा, महल, हवेली, घर, धरती नहीं चाहिए। और," न्यू बोल्या, "मन्नै अपना भाई चाहिए है।" सुणो बख्तारपुर आळो, आगे मन्नै बुलाइयो चाहे मत बुलाइयो भाई, लेकिन हाथ जोड़ के एक प्रार्थना करना चाहता हूँ। शहीद कवि जाट मेहर सिंह जी ने एक रागणी में एक लाइन लिखी है, "साची बात बखत पे कह दे, इसमें के सै चोरी।" आज मेरा मौका है, अगर आज भी मैं अपने आत्मा की बात नहीं कहूंगा तो कद कहूंगा? जीवन का कोई भरोसा नहीं है भाई, पानी के बुलबुले कैसा जीवन, पटदे ही फूट जा, के बेरा तड़का ताईं जीऊं ना जीऊं। आज मेरे पास मौका है, मैं दिल की बात कहना चाहता हूं। हाथ जोड़ के प्रार्थना करता हूं, जिंदगी के अंदर चाहे कितने अमीर हो जाइयो, चाहे कितने गरीब हो जाइयो, पर भाई गेल्यां लोगों कोई दगा ना करियो रे। ये कोई जगराता नहीं चल रहा, ये जागृति चल रही है, ये प्योर जागृति है। ध्यान तै सुणना, पहले भी जगराते सुणे रे, एक आज सुणियो, यो है असली जगराता। आ गया बाबा, खा गया बाबा, नहा गया बाबा, धो गया बाबा, सो गया बाबा, उठ गया, ये जागरण नहीं होता, वो मनोरंजन होता है। बाबा नै तम के नुहाओगे, बाबा नै तम के खुआओगे, बाबा हमनै खुआण लाग रहा है। आज जगराते बंद कर दो, म्हारी गुद्दी लागेगी, ये झूठे भजन हैं। और आगा तो बेरा नहीं, मेरे बालक तो भाई सत्संग की वजह तै पढ़ रहे हैं, मैं कुछ नौकरी करूं, बाबा के माता के सत्संग करूं हूं तो मेरे बालक पढ़ रहे हैं, सच्चाई है या। अगर मैं भजन गाने बंद कर दूं, मैं जीरो हो जाऊंगा एकदम। इसलिए बाबा ही मन्नै खुआवे, मैं बाबा नै के खुआऊंगा, ये झूठे भजन हैं। इसलिए साची बात सुणा करो, अपनी बुराइयां नै दूर कर लियो लोगो, बेड़ा पार अपने आप हो जाएगा। जिसके कर्म शुद्ध होते हैं ना, धर्म की जड़ हरी होती है। सुथरे कर्म करया करो। एक बात के द्वारा वो बड्डा भाई रोते रोते अपने छोटे भाई को क्या कहता है, सुनिए। ओ मन्नै भाई चाहिए सै, चाहिए धन माया ना। मेरी चादर का पल्ला घिसरता तने सुहाया ना। ले भाई, ध्यान तै सुणियो, ना ताड़ी बजाणी, ना हाथ ठाणे, ना जयकारा लाणा, ना नाचणा कूदणा, अर बात तक कती ए ना करियो आपस में। भले घरां की बेटी बैठी होगी, खानदानी घर का बेटा बैठा होगा तो गौर तै सुणा कर, कोई बोळा ढींढा बैठा होगा तो भाई दांदरे पाड़ेगा, लाजबी की है। हाँ, ध्यान तै सुणन की बात सै, काम आवैंगी। र मेरी चादर का पल्ला जब तने सुहाया ना, मेरी चादर का पल्ला जब तने सुहाया ना। मन्ने भाई चाहिए सै, मन्ने भाई चाहिए सै, चाहिए धन माया ना। मेरी चादर का पल्ला जब तने सुहाया ना, चादर का पल्ला जब तने सुहाया ना। मैं मूरख चाहूं था हो तेरा खात्मा रे, मेरे भीतर में काळा तेरी साफ आत्मा रे। मैं मूरख चाहूं था हो तेरा खात्मा रे, मेरे भीतर में काळा तेरी साफ आत्मा रे। इस दिल के रिश्ते ने मैं समझण पाया ना। इस दिल के रिश्ते ने मैं समझण पाया ना। मेरी चादर का पल्ला जब तने सुहाया ना, चादर का पल्ला जब तने सुहाया ना। देखे, बड़ा भाई रो पड़्या, छोटे तै न्यू बोल्या, भाई रे, तेरा कसूर कोन्या इसमें। Our new बोल्या, कसूर मेरा भी कोन्या। न्यू बोल्या, और किसका कसूर सै? न्यू बोल्या, ये बूढ़ी बूढ़ी लुगाई ना बैठी सै? न्यू बोल्या, हाँ बैठी सै। न्यू बोल्या, ये बड़ी गजब की बात कह्या करें के? न्यू बोल्या, रे सीख पराई तो इसी चीज हो सै, पत्थर ने भी पाड़ दे। यो तो भाइयां का प्यार सै। आज म्हारे मांगे राम का अर मोहन राम का इतना प्यार सै भाई, मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूंगा, इस प्यार ने बणाए राखियो, किसे के बहकाई में ना आइयो भाई, ना तो नाश हो जाएगा थारा भी, सभी का होया भाई। कान में माच्छर बड़ जा, डॉक्टर काढ देगा, कान में पाणी बड़ जा, डॉक्टर काढ देगा, पर कान में जे किसे ने फूंक मार दी ना, आज तक इस बीमारी का इलाज किसे ने नहीं पाया। सीख पराई बहुत खतरनाक चीज हो है। न्यू बोल्या, भाई सही कहे भाई, लोगां ने तू भी बहका दिया अर मैं भी बहका दिया, देख न्यारे न्यारे पाड़ दिए। पर ये गांव के बड़े बुजुर्ग बैठे हैं, मेरे चाचे, मेरे ताऊ, मेरे दादा और बैठे पाछे, ये भी गजब की बात कहा करें मनोज भाई, सुबह का भूल्या शाम को घर आ जाए, उसने भूल्या नहीं कहा करते। न्यू बोल्या, शुक्र है बात इब भी समझ में आ गई, मोटरसाइकिल ने मोड़ ले, इब कोर्ट में नहीं चालते। न्यू बोल्या, और कड़े? न्यू बोल्या, घर ने चालांगे, चाह बणवा के पीवांगे और अपना फैसला आप कर लेंगे। क्या लिखे? एक बात मामूली सी म्हारा प्यार बिगाड़े थी, वा सीख पराई दो भाइयां ने पाड़े थी। एक बात मामूली सी म्हारा प्यार बिगाड़े थी, वा सीख पराई दो भाइयां ने पाड़े थी। इब बात समझ आगी, घणा टेम गवाया ना। इब बात समझ आगी, घणा टेम गवाया ना। मेरी चादर का पल्ला जब तने सुहाया ना, चादर का पल्ला। ख्वाब तन्नै सुहाया ना। घणी सोचण की बात सै बेबे। ए लाडली बाहणो, बेबे तुम बुहारी समझो, के होवै बुहारी? शायद कम समझ में आती होगी, इलाका थोड़ा अलग। आए झाड़ू समझो हो, झाड़ू, है ना? रड़को भी कह देंदे होंगे, थारा तो किमें और भी कह देंगे, पर झाड़ू तो हिंदी का शब्द है। जो तम सवेरे सवेरे घर आगे काढ्या करो, उसके पीछे एक डोरी ही बंधी हो है, ओ है ना? इतने वा डोरी बंधी रहेगी, वा एक झाड़ू थारे साबत गाम नै साफ कर देगी, चाहे कितना बड्डा हो। हर डोरी नै खोल के भगा दो, इब वा झाड़ू झाड़ू ना रही। उके न्यारी न्यारी सींक खिंड जाएंगी, लोग न्यू कहें गेर दियो ना, डंगा में सींक पड़ी है। बोद्दा तै बोद्दा उदाहरण है, छोटा तै छोटा उदाहरण है। कहणा के चाहूँ हूँ, न्यू कहणा चाहूँ हूँ, इतने थारा एका है, इतने थारा लाड है, इतने थारा प्यार है, इतने थारा भाईचारा है, इतने तो सै यो गाम बख्तावरपुरा। अर जिस दिन थारे आपस में सिर फूट जाएंगे, एक दूसरे से नफरत हो जाएगी, भाईचारा टूट जाएगा, यो गाम टोया भी नहीं पावै कदे। किसे का घणा बड़ा बहम हो रहा हो मन में। लोग तो बाटे न्यू देखे सैं, कद थारा भाईचारा टूटे अर हम फायदा ठावां। इसलिए भाईचारा ना टूटण दियो लोगो, एकता में बड़ा बल होता है। एक सूत्र में रहियो, जात पात में मत बटो, ऊंच नीच में मत बटो, सब उस ईश्वर की संतान है, सबकी रगों में लाल ही खून दौड़ता है। जितना भाईचारा बनाओगे उतनी कामयाबी मिलेगी, और जितना एक दूसरे से नफरत करोगे उतना नाश होगा। इसलिए भाई हाथ जोड़ के एक प्रार्थना करूँ हूँ, भाईचारा मत टूटण दियो। भाई गेला बैर ला के आज तक जिन धरती के ऊपर कोई सुखी नहीं पाया लोगो। बड़े बड़े मात खा गए भाई गेला बैर ला के तो। इब उल्टा चाल घरां झगड़ा सुलझावांगे, या बंधी बुहारी सै रे तै रुल जावांगे। इब उल्टा चाल घरां झगड़ा सुलझावांगे, या बंधी बुहारी सै रे तै रुल जावांगे। कर बैर किसे नै भी कुछ लाभ कमाया ना। कर बैर किसे नै भी कुछ लाभ कमाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। लिखिए सबके हित में, तेरा आप भला हो जा। रामधन कागसर आले, तेरी अमर कला हो जा। लिखिए सबके हित में, तेरा आप भला हो जा। रामधन कागसर आले, तेरी अमर कला हो जा। समझाते ओम गुरु, कदे ओछा गाया ना। समझाते ओम गुरु, कदे ओछा गाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। मन्नै भाई चाहिए सै, मन्नै भाई चाहिए सै, चाहिए धन माया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। बोल सच्चे दरबार की जय हो।